8 वाजे कार्यक्रम चालू छ। हा वा। 8 वाजे 12 वाजगे। हा वा। 12 वाजगे, 13वो दन सुरू वेगो। हाव रे, हाव। वो हमार मातोश्रीन जायन आज 13 दन। वेगे, वेगे। वेगे। पुरे दन भरागे। पुरे दन भरागे। अब काही टाइमेर माई वजाळेर बादेर माई सवार 12 वाजेर नंतर निवद वेवाळो छ। हाव। पछ इनामदान। हा? हा। अभी वेरो नामदान। हा। बादे वेवाळो छ अन्नदान। हाव ने। पण जेर पुण्याई छ, हाव। वोरो नामदान बी वच। हाव रे, हाव। वोरो नामेरो अन्नदान बी वच। वच, वच। नहीं तो काही जाग देखली तो बरपाक बरकान मरगे। मरगे, मरगे। पण कसेर मेळ लागो कोनी। आपणो होच ना वच। हा, केतवाय नी। हा। करण केर छ। हा। जगद्गुरु सेवालाल महाराज की। ओम नमो जगदंबे माता की। सिंह महाराज की। हाक मारू सगुणा। असे तराती चालू कार्यक्रम सुरुवात सज्जन हो। हाव। चराचरी वास करे चैतन्य शक्ती समाजेर कुलगुरु सेवा भाया। हाव। आणि ये समाजेरो धर्मगुरु डॉक्टर रामरावजी बापू। बापूजी वेन चले गे। हा। समाजेर माई अवतारित वेगे। वेगे, वेगे। आणि वेताई जत जगरे ते जना। हा। वोन कोई पूछे कोनी। पूछे कोनी। सेवा भाया, सेवा भाया के लागे, सेवा भायान कुण देखो। अरे पण मनक्यार किंमत कना वच? जायेर बादेर माई। याडीर किंमत कना वी? चले गी जना। हा। ई मंडप लागो छ। वा। आज ई मंडप ई लागो याडी आज लागो छ। आज ताई याडी नामेर मंडप लगाय कोनी कोई। हा। लागो तो करा। कोनी नी। लागो तो काई? करता तो शेवट नंबर तीन जाणे। हा, करण केर छ। हा। ये तांडे माई वाजा कसे वाजा रे छा। ये वाजा वाजा रे छा, फुला रे छा। याडी नामे ए तांडे माई वाजा कसे वाजा रे छा। पछे तांडेर माई वाजा कसेर वाजरो छ। हा, याडी नामेरो। ये तांडेर वाजा कसेर वाजरो छ। वाजा वाजरो छ, मंडप खुलरो छ। खुलरो छ। हा। तो याडीर नामेर गजर। गजर रोज। सज्जनो हो। हा, 9 वाजेती गजर चालू छ। गजर चालू छ। हा, यार। बस आखरी स्टेप वेगो निधन। हा। आडे तेडे लकडा मेले। बेटा, बोडी, पंच स्त्री भजन सांभळ रे छ। हा। पछ वोन केनी आडे तेडे लकडा मेले लगे वठाना। हा। पछ लगा दिने लुडी। हा। पाणी कुण लिदो छ? ई प्रश्न मोटो छ लोकून। हा। सज्जनो, जेन बेटा छ वोर बेटा पाणी लेलच। लेलच। पण जेन छेनी, हा, वो याडी बाप त्रसरेच। वा, वा। पछ वोनूर पाणी कुण ल? वनई पाणी लेवाळो रच। हा। पछ असे तराती। वा। वो याडीर गुणगान वेरोच करन केच। हा। अरे मांड्या पे मावा। तिसरे दनेम कार्य सावरेरो। हा। गणगोत भाई बलाव। भाई पळण आत वत भा आपणे सगा सेळेन चिठ्ठी देतो, जेन मालम छेनी जेन आतो पराती। वा, वा। बलार बादेर माई सावरेर कार्यक्रम छ। हा। पछ तिसरे दनेम कार्य सावरेरो। वा, वा, वा। पछ सडा सारवण करतानी बेलफूल नाखेरो। हा, वा। नाक दिने भाटा पर गुलाल नाखन रंग नाखे। वा, वा। रंगेर बादे माई चिहा वतरेर दिने। हा। पछ कुण पिरो छ? तमाकू वत नाक दिने। जे नजर पुडी वत नाक दिने। तलक सज को सारी नाक दिने। बिडी नाक दिने। हा, पण वोन कुण खारो छ, कुण पिरो छ? हा। अरे जीवता पळे माई जना ताणी जगरे छ। हा, हा। जना ताणी खरादा। वा। वोर बादेर माई जमीर भलो छ रे। वा, वा, वा। वन जमी बी पियेनी। पियेनी, पियेनी। अंगारेम नाखच, कडकड कडकड बळन जारो छ, वन आंग खारी कोनी। आज हमार निवद दिने हमार डोकरी रो। हा। नाखे अंगार, अरे वन निवद दे दोनी। धापगी डोकरी। देर काम छे तो को डोकरी। 6 महिनाती पडी जन कोई पूछेनी, बादे माई अंगारेम नाखाच। वा, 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 वा। असे तराती। पछ बुंदीरो भोग। हा। घेर धार। पछ करन कच। वा। तांडे माई वा। दावे दनेम कार्य दावळेरो। हा। दावे दनेर माई दावळेरो कार्यक्रम। हा, पछ गणगोत भाईपणा बलालेरो। हा। आपणेन बाजेर धुणू धाणू छ। वा, वा। बलार बादेर माई। हा। खर्चो केरो? बेटीरो। इस्टेट खारे कुण? बेटा। अन खर्चो? बेटीरो। देखो, दावळे सगट खर्चो बेटीरो, हा। नावीर खर्चो बेटी भर, बामणेरो खर्चो बेटी भर। वानेर खर्चो, हा। बेटीच भररीच। हा, कनेशिक ले जायचं, जमिनी कच आपण ओढले जायचं। गणम। भाडो वरून जारोच, आपलो काही जायनी। मुक्ताई नगर। हा, भाडो बेटीरो। पैठण। पछ करन केरच। ये तांडे माई बाजा। अरे। आती 12 दनेम कार्य बारसेरो। हा। हरी चिंतन ओर गजर नामेरो। वा, वा। ओर नामेर गजर वेरो छ सज्जन हो। गजर, गजर। પછી 13व्या दनेम निवद लेरो छ। हाव। बाईर माई, बाईर वो जर वे तरी आत्मा छ, मनख्यार वे तो आत्मा छ, आत्मिके कोनी। પછી 13 दनेम निवद लेरो छ। कुडी माई आत्मा छ बापू, हा। हा। 13 दनेर माई। कुडीन कुडा के कोनी? हा। वा, वा, वा। निवद लेरो छ करताणी। हा। तीन गुण पाच तत्व सप्त धातुरो पुतळा। वा, वा, वा। नऊ द्वार, नऊ इंद्रिय दसवो द्वार। वा। 11वो मन, 12वी बुद्धी सवार वेवाळो, 13वो कार्य शेवटेरो। हा। ई कार्य वेगो म्हणजे समागो। वा, वा। बादेर माई कोई केनी पूछे न। शेवटचा दिवस गोड व्हावा. हा, कोई पूछच? पूछे नी। पूछे नी। वा। वेगो पछ सवारती जेन पूछेर छ। हा। जना बेटीच पूछे। वा। पेलो ध्यान केन आवच? बेटीन। बेटीन। हा। बेटी शिवाय ध्यान कोई करे नी। करे। जे रेगो मालक जे याडीरो। हा। वोज बापूजीन ध्यान आहे। वा, वा। आणि जर दोई चले गए तो फक्त बेटीच रोये। वा। बादेर माई? हा। काई छेनी करण कच। वा, वा, वा। सेवा भाया तो मारे संदे याडीन जागा। असे तराती सेवा भाया तोन वंदन कररे छा। हा, हा। तोन आरजी कररे छा। ए मोतीवाला। हा। देख। देख। हमार याडी आई छा, 13 दन वेगे। 13 दन वेगे छ। इन तार पगे कन जागा द। तारे पगे कन जागा द। कोई झाड लगाव करन कच वोर फूल पडिय। हा। पण म कूचू आवडा को भाटा जर तार पायरीन लागो। हा। तरी हमने न वोर माई समाधान। समाधान। वसो वेद। बस घरी आंग लगा तुळशीरो झाड। हा। ऊ कई केर गळेर माई पड। वा, वा। 100 माईती एकेर गळेम जर पडगो ओर नामेरो। वा, वा। तो वोरो उद्धार वे जाय। उद्धार वे छेनी। घरी आंग लगा तुळशीरो झाडा, ऊ कई केर गळेम पड। हा। असी वार्ता जगेर माई फैला देस। वा, वा। सेवा भाया। हो, याडीन आछी जागा दे। जागा दे देस। करण कच सेवा भाया तो मारे असं। पछ घरी आंग बंधा एक वटा। हा। नानक्या सो पाच भाटारो। वा, वा, वा। नानक्या सो वटा वोर नामेरो घरी आंग रे द। वा। घरी आंग बंधा एक वटा। हा, हा। वो वटाप नाने मोटे आपण बेसारे। बेसेर बादेर माई कुविचार हमार काढ देस। वो याडी सद्बुद्धी दे देस। करण कच। वा। सेवा भाया तो मारे। पछ वोन कच, तांडेमा बांधा एक मंदिर। हा वा। ओर नामेर तांडेर मा एक मंदिर वेद। हा, हा। वो मंदिरेन सोनी कळस लागेद। लागेद, लागेद। नानक्या मोठेन वोर दर्शन घडेद। हा वा। करताणी केच। वाह। बजा, बजा, बजा। हा, बजा, बजा। छूट जाय अंत एकलो पराणी रे, मारो, मारो के पाणी रे। हाक मारू या भरोसा माया। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।